सूरज के रामा दिया जलाबो राम। चंदा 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 सूरज के रामा दिया जलाबो राम। आरती उतारो राम, आरती उतारो राम, सिया रघुवर के हो राम। चंदा सूरज के रामा दिया जलाबो राम। चंदा सूरज के रामा दिया जलाबो राम। पहिली मैं तोला मनावंव राम, रिद्धि सिद्धि के दाता हो राम, गिरजा के लाला। चंदा सूरज के रामा दिया जलाबो राम। चंदा सूरज के रामा दिया जलाबो राम। दूसरा मैं तोला मनावंव राम, वीणा वाली मैया हो राम, ब्रह्मा के बेटी राम। चंदा सूरज के रामा तीसरा मैं तोला मनावंव राम, चरणों में माथ नवावंव राम, अंजनी के लाला। चंदा सूरज के रामा दिया जलाबो राम। चंदा सूरज के रामा दिया जलाबो राम। चौथा मैं तोला मनावंव राम, चरणों में शीश झुकावंव राम, दशरथ के लाला राम। सूरज के रामा। चंदा सूरज के रामा दिया जलाबो राम। चंदा सूरज के रामा दिया जलाबो राम। चंदा सूरज के रामा दिया जलाबो राम। चंदा सूरज के रामा दिया जलाबो बड़े धन्यता के बात हरे सिया राम, परम सौभाग्य के बात हरे सिया राम। संस्कार धानी माँ छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में बसे सिया राम, पावन धरा धाम कुर्रा के हृदय स्थल में सिया राम। भगवान राघवेंद्र सरकार के पावन चरण से निकले सुरसरी धारा ज्ञान भक्ति कर्म के त्रिवेणी संगम अविरल रूप से प्रवाहित होवत हे सिया राम। जेमे हमर पानी लइका मन ला सियाराम, डुबकी लगाए बर, स्नान करे बर, गोता लगाए बर, वाणी ला पवित्र करे बर सियाराम, आप मन ह मौका दे हो, इकर लिए समस्त ग्रामवासी मन के चरण कमल में सादर नमन वंदन प्रणाम हे सियाराम। नीर क्षीर विवेकी परम विद्वान मानस मर्मज्ञ हमर निर्णायक गुरुदेव जी मन के चरण कमल में सादर प्रणाम हे सियाराम। सीताराम, सियाराम। मृदुभाषी संचालक गुरुदेव जी के चरण कमल में सादर प्रणाम हे सियाराम। सीताराम, सियाराम। महाभागीरथी स्वरूप ज्ञान भक्ति कर्म के त्रिवेणी संगम ला अविरल रूप से प्रवाहित करैया आयोजक समिति के समस्त पदाधिकारी गण के चरण कमल में सियाराम। जय माँ दुर्गे रामधुनी मंडली चिरपोटी के अकिंचन लइका मन के तरफ ले सियाराम। सादर नमन हे, वंदन हे, प्रणाम हे सियाराम। बड़ा धन्यता हे सियाराम। जेन जगह हम सब बइठे हन, वो जगह ला बड़ा पवित्र भूमि माने गे हे सियाराम। स्वर्ग से भी अधिक माने हे सियाराम। एला मोक्ष प्रदायिनी नगरी कथे सियाराम। मैं नी कहत हों, रामचरित मानस में गोस्वामी तुलसीदास जी महाराज कथे सियाराम। संत सभा अनुपम अवध सदा सुमंगल मूल कथे सियाराम। सीताराम, सियाराम। ये पावन अयोध्या धाम के समान हे सियाराम। जिहाँ सरयू के कलकल बोहावत धार हे सियाराम, जेमे एक सुंदर डोंगा चलाथे सियाराम। सीताराम, सियाराम। अब वो डोंगा का के हे सियाराम? गोस्वामी तुलसीदास जी महाराज स्पष्ट लिखे हे, अगर ये संसार से तोला तरे के इच्छा हे सियाराम, तो ओ डोंगा ला मैं बतावत हों कथे सियाराम। भव सागर पार जो पावा राम, राम कथा तेहि कर दृढ़ नावा कथे सियाराम। सीताराम, सियाराम। अर्थात ये संसार सागर ला पार होय बर सियाराम, भगवान के कथा हा डोंगा ए कथे सियाराम। सीताराम, सियाराम। चलो सियाराम, कथा रूपी डोंगा में बइठ के हम सब हा राम कथा की यात्रा करबो सियाराम। कथा प्रसंग ला हमर संचालक महोदय आप सबके बीच में बता चुके हे सियाराम। रामचरित मानस के राजा दशरथ, जिकर बेटा लक्ष्मण, जिकर धर्म पत्नी उर्मिला हे सियाराम। सीताराम, सियाराम। वइसे रामचरित मानस में थोड़ा भी उकर वर्णन नइ हे सियाराम, लेकिन इही रामचरित मानस ला आधार मान के आप मन के मुखारबिंद से सुने हों, उही कथा ला आप मन के बीच में मात्र रखे के प्रयास रही सियाराम। सीताराम, सियाराम। भाषा में गलती, कथा में त्रुटि संभव हे सियाराम, अपने लइका जान के क्षमा करहू सियाराम। सीताराम, सियाराम। आओ सियाराम, ये कथा ला चार झन मन ह कहत हे सियाराम, अउ चार झन मन ह सुनत हे सियाराम। उही संगे संग हमू मन ह मिल के ए ज्ञान के गंगा में गोता लगावत राम कथा के आनंद लेबो सियाराम। सीताराम, सियाराम। ज्ञान के गंगा बोहावत हे राम, इहाँ आके डुबकी लगा ले ओ राम, आके डुबकी लगा ले ओ राम। बड़ दुर्लभ ये मानव तन, मुक्ति अपन बना ले ओ राम। बड़ दुर्लभ ये मानव तन, मुक्ति अपन बना ले ओ राम। ज्ञान के गंगा बोहावत राम, आके डुबकी लगा ले ओ राम, आके डुबकी लगा ले ओ राम। बड़ दुर्लभ हे मानव तन, मुक्ति अपन बना ले ओ राम। बड़ दुर्लभ हे मानव तन, मुक्ति अपन बना ले ओ राम। ज्ञान के गंगा बोहावत राम, आके डुबकी लगा ले ओ राम, आके डुबकी लगा ले ओ राम। बड़ दुर्लभ ये मानव तन, मुक्ति अपन बना ले ओ राम। बड़ दुर्लभ ये मानव तन, चलो सियाराम, हम सब मिलके अयोध्या नगरी में सियाराम, जेला मोक्ष प्रदायिनी नगरी केहे हे सियाराम। अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, पुरी, द्वारावती, सब तैता मोक्ष प्रदायिनी केहे हे सियाराम। अइसे मोक्ष प्रदायिनी नगरी में सियाराम, महान सम्राट चक्रवर्ती राजा दशरथ हे सियाराम, जिकर तीन झन रानी हे, चार झन बेटा हे सियाराम। सीताराम सियावर राम, नारायण भजो सीताराम, नारायण भजो सीताराम, सीताराम सियावर राम, नारायण भजो सीताराम। तीन झन रानी हे सियाराम, कौशल्या, कैकेयी, सुमित्रा, चार झन बेटा राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न सियाराम। चार झन बहू आगे हे सियाराम। आप सब जानत हो सीता, मांडवी, उर्मिला, श्रुतकीर्ति हे सियाराम। राजा दशरथ हे ते बढ़िया राज चलावत हे सियाराम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। काय करबे सियाराम, एक बार डिस्टर्ब होथे, उतर जथे ना त बड़ा अड़चन जाथे सियाराम। माइक ला हमेशा ना अप टू डेट करके रखे करो भैया सियाराम, बड़ा अड़चन होथे। एक बार जहाँ कोई ये होइस, बड़ा समस्या हो जथे जी सियाराम। सीताराम सियावर राम। श्री रामा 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 ग भैया राम कहो ना रामा, प्रभु कर लीला गे मैं गावों रामा। रामा रामा राजा दशरथ हे सियाराम, राजा दशरथ हे एक बार अयोध्या के पूरा नर नारी मन ला बला हे, सभा लगा हे सियाराम। राजा दशरथ हे राज सिंहासन में बइठे हे सियाराम। ओहा के प्रजा मन हे राजा दशरथ के भूरी भूरी प्रशंसा करत हे सियाराम। बार बार जय जयकार करत हे सियाराम। तीन काल त्रिभुवन जग माही राम, भूरी भाग दशरथ सम नाही कथे सियाराम। राजा दशरथ के जब भूरी भूरी प्रशंसा करे हे सियाराम, देखो दाई हो, प्रशंसा से ना आदमी ला अहंकार आथे, वैसे तीन चीज से आदमी ला बच के रहना चाहिए सियाराम। फूलों की हार से, तालियों की बौछार से और प्रशंसा की बौछार से कथे सियाराम। बार बार के जय जयकार से, नमस्कार से, ये तीन चीज से बचना चाहिए। राजा दशरथ हे जब इकर मन के बात ला सुने, जय जयकार ला सुने हे। राजा दशरथ कथे मन प्रशंसा करत हे ते सही बात हे कि झूठ बात हे? हाथ में दर्पण लेवत हे राम, अपन चेहरा निहारत हे राम, अउ मुकुट ह टेढ़ा हो गे हे राम, अउ जेमे राजा बिचारत हे राम। अब आवत राम, आके डुबकी लगा ले राम, आके डुबकी लगा ऐसे प्रकार के सियाराम, राजा दशरथ कथे, ये मन प्रशंसा करत हे ते झूठी प्रशंसा करत हे सियाराम, सही प्रशंसा नहीं करत हे सियाराम। ये मुकुट टेढ़ा हो गे, मतलब ये बतात हे कि ए राजा, ये राज सिंहासन के लायक नहीं हे सियाराम। मुकुट मतलब राज सत्ता होथे सियाराम, ये राज सत्ता हे तोर लायक नहीं हे। तोर बड़े बेटा राम ला ये सिंहासन ला सौंप दे सियाराम। राजा इही विचार के आज कथे, वशिष्ठ जी महाराज के पास में ये बात ला रखथे, मोर बड़े बेटा राम ला काली मेहा राजा बना दूहूं कथों सियाराम। ये बात ला सुने हे गुरु वशिष्ठ, अयोध्या वासी मन राजा के जय जयकार करथे। राजा, हमर मन के बात ला आप मन हा बढ़िया बोले हो, जय जयकार हो सियाराम। अइसे विचार के आज पूरा अयोध्या वासी मन हे सियाराम, पूरा अयोध्या ला तोरन पताका से, आज रंगोली से आज बढ़िया सजावत हे सियाराम। वहां के नर नारी मन हा इतना उत्साह हे, इतना आनंद हे, सब झन जुर मिल के सियाराम, कोन्हो नाचत हे, कोन्हो गावत हे, कथे सियाराम। सियाराम, सियाराम। झूम झूम के नाचत हे रामा, झूम झूम के गावत हे राम। अउ झूम झूम के नाचत हे रामा, झूम झूम के गावत हे राम। राम चरण में सब मन ला लगाए राम। राम चरण में सब मन ला लगाए राम। अयोध्या में पूरा धूम मचे हे सियाराम, लेकिन स्वर्ग लोक में जतका भी देवता हे ते मन मातम मनावत हे सियाराम। ए बड़ा अनर्थ होय बर जावत हे सियाराम। भगवान राम वादा करे हे सियाराम, जनि डरिपहु मुनि सिद्धि सुरेसा राम, तुमहि लागि धरिहौं नर भेसा कथे सियाराम। लेकिन भगवान हे ते राजा बने बर जावत हे सियाराम। जेन ह आकाशवाणी में बोले हे, उकर बानी मिथ्या होय बर जात हे सियाराम। पूरा देवता मन हे बड़ा दुखी मनावत हे सियाराम। सबके सब माता सरस्वती कर जावत हे सियाराम। हे माँ सरस्वती, तोर से अर्जी हे, बिनती हे सियाराम। अयोध्या में राम राज्य होय बर जावत हे सियाराम। ओ राम राज्य ला भंग कर दे कथे सियाराम। विपत्ति हमारी बिलोकि बड़े रामा, मातु कीजै सोई आज हो राम, मातु कीजै सोई आज हो राम। राम जाहि बन राज तजि हो राम, राम जाहि बन राज तजि हो राम, अरे होहि सकल सुर काज हो राम। राम भजो सिया राम हो राम। मन के ऊंचा निवास जरूर हे बेटा, लेकिन तुहर मन के कर्म ह नीच हे सियाराम। ऊंच निवास नीच करतूती राम, देखि न सकहीं पराई विभूति कथे सियाराम। मैं तुहर मन के बात नहीं मानों सियाराम, राम राज्य ला भंग नहीं कर सकों सियाराम। भगवान राम हे ते देखत हे, माँ सरस्वती हे, देवता मन के बात नहीं मानत हे सियाराम। माँ सरस्वती के सामने भगवान हे तेन प्रगट होगे कथे सियाराम। प्रगट होके भगवान राम हे माँ सरस्वती कथे, भले ते देवता मन के निवेदन ला स्वीकार करस चाहे मत करस सियाराम, मोर आज्ञा हे सियाराम, अयोध्या में जा, राम राज्य होथे तेला भंग करबे सियाराम। भगवान राम के आज्ञा ला स्वीकार करे पड़ गे सियाराम। माँ सरस्वती अयोध्या में आहे सियाराम। मंथरा के बुद्धि में बैठ के कैकेयी के बुद्धि ला परिवर्तन करे हे सियाराम। कैकेयी के द्वारा दो वरदान मांगथे सियाराम। पहली वरदान में भरत ला राजगद्दी अउ दूसरइया में हाथ जोड़ के कैकेयी राजा दशरथ ला विशेष निवेदन करथे सियाराम। दूसर वर मांगव कर जोरी राम, पुरवहु नाथ मनोरथ मोरी कथे सियाराम। तापस भेष विशेष उदासी राम, 14 बरस राम बनवासी कथे सियाराम। सीताराम सियावर राम। पहली वरदान ला नहीं देबे ते मत देबे राजा, लेकिन दूसरइया वरदान बर हाथ जोड़ के बिनती हे सियाराम, इंकार मत करबे कथे सियाराम। सीताराम सियावर राम। दाई हो, अयोध्या में बड़ा धूम मचे रही, रातों रात ये बात फैल गे हे। भगवान राम हे ते राज सिंहासन में नहीं बैठे सियाराम। सबके सब देखत रहय, कब काली होही। सबही कहे कब होवही काली राम, विघ्न मनावही देव कुचाली कथे सियाराम। सीताराम सियाराम। पूरा गा अयोध्या नगरी में बात ह फैले हे राम। काली बिहनिया प्रभु 14 वर्ष के बनवासी राम। साधु के भेष में भैया जाही ए दे कथे राम। अउ भारी गा दुखी गा मनावन लागे सियाराम। दाई हो, ये बात हे धीरे धीरे लक्ष्मण के धर्म पत्नी उर्मिला कर पहुंचे हे सियाराम। उर्मिला कथे, भगवान, ये हा भगवान राम के 14 साल के बनवास नो हे सियाराम, मोर पति के बनवास हरे सियाराम। सीताराम सियाराम। भगवान राम 14 साल के जब बनवास जाही सियाराम, मोर पति हे उकर चरण ला एक सेकंड के लिए नहीं छोड़े सियाराम। उकर पाछू पाछू जाही, मोर पति के 14 साल के बनवास हे सियाराम। सीताराम सियाराम। अउ सिर्फ 14 साल ही काबर मांगे हे सियाराम? अरे ओला 13 कर सकत रिहिस या 15 कर सकत रिहिस। सिर्फ 14 साल काबर केहे हे सियाराम? ओकर एक ठन कारण हे, कथे सियाराम। मेघनाद के वध एकरे द्वारा होही सियाराम। जे ह 14 साल ले बिना खाए, बिना पिए, बिना सोए अपन पत्नी ला त्याग के जे भगवान के चरण के सेवा करही सियाराम, विकरे हाथ में मेघनाद के वध होही सियाराम। उर्मिला कथे, मोर पति के माध्यम से मेघनाद के वध होना हे सियाराम। अउ ये व्रत ला मोर पति हे तेन ह करही सियाराम। भगवान ला कथे, वाह भगवान, तोर महिमा अपरंपार हे, तोर खेल बड़ा निराला हे सियाराम। राज होवत होवत बनवास कर दे, तोर खेल ला तिही जान सकथस सियाराम। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया राम। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया राम। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया राम। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया राम। सागर रचाने वाला, कैसा खेल रचाया राम। सागर रचाने वाला, कैसा खेल रचाया राम। रंक के ह राजा होगे राजा भिखारी रामा, फिरत हे 10 दुवारी राम। रंक के ह राजा होगे राजा भिखारी रामा, फिरत हे 10 दुवारी राम। रंक के ह राजा होगे राजा भिखारी रामा, फिरत हे 10 दुवारी राम। रंक के ह राजा होगे राजा भिखारी रामा, फिरत हे 10 दुवारी राम। बड़े बड़े महल ह खंडहर होगे रामा, खंडहर महल अटारी राम। बड़े बड़े महल ह खंडहर होगे रामा, खंडहर महल अटारी राम। बड़े बड़े महल ह खंडहर होगे रामा, खंडहर महल अटारी राम। बड़े बड़े महल ह खंडहर होगे रामा, खंडहर महल अटारी राम। दाई हो, आज उर्मिला कथे, भगवान तोर खेल बड़ा निराला हे सियाराम। अइसे में का उपाय करों प्रभु जी, जेकर से मोर पति के व्रत हे तेन पूरा होय, कथे सियाराम। सियाराम, सियाराम। सही बात हे दाई हो, नारी मन ला अपन पति के लिए बहुत चिंता रथे सियाराम। मात्र सिर्फ उर्मिला ला अपन पति के चिंता नइ हे। ए संसार में हर नारी ला, हर महतारी ला अपन अपन पति के लिए चिंता रथे सियाराम। तभे तो हमर महतारी मन हर व्रत, हर त्योहार ला बड़ा आज निष्ठा से मानथे, कथे सियाराम। दाई मन हे तेन हर त्योहार व्रत ला करथे सियाराम। अउ जाके दाई मन हे चौर दान ला चढ़ाथे सियाराम। नरियर अगरबत्ती ला जलाथे अउ भगवान कर जाके मात्र अतकी कथे, हे भगवान, मोर मांग के सेंदूर अउ हाथ के चूड़ी ला अजर अमर रखबे सियाराम। लेकिन आज तक ले कोई बबा जात मन ला नइ देखे हन सियाराम, कोई मंदिर देवाला में या अइसने जगह आय चौर दान धर के अउ हाथ जोड़ के अइसने कहय, हे भगवान, मोर बाई के उमर ला बने लंबा रखबे कहिके सियाराम। दाई मन अपन अपन पति के लंबा उमर के कामना करथे ना, त ददा मन अपन उमर ला घटावत हे सियाराम। आप मन जानत हो सियाराम, हमर बबा जात मन बर ये मंदिर नहीं, सांझ किन देखबे त अस भीड़ रथे, अस भीड़ रथे। ओ मंदिर के आप नाम जानत हो सियाराम। अर्थात दाई मन हे ते पति के अच्छाई के कामना करथे सियाराम। लेकिन बड़ा धिक्कार हे ये हमर पुरुष वर्ग मन ला सियाराम, जेन दूसरे मंदिर में जाके उमर घटाय के काम करत हन सियाराम। वइसने सती उर्मिला, हे सियाराम, मोर पति के व्रत ओकर उपवास कइसे पूरा होही सियाराम? अउ सचमुच में दाई मन बर ना नारी भगवान ए, नारी मन बर पति भगवान ए, पति चारों धाम हरे सियाराम। मैं नइ कहत हों दाई हो, रामचरित मानस ह कहत हे सियाराम। ये नारी के हावे पति, उकर गति हे सियाराम। जे नारी के पति नइ हे, उकर कोई गति नइ हे, कथे सियाराम। राम जीव बिन देह, नदी बिनु वारी, राम सिया राम। तइसे अनाथ पुरुष बिनु नारी, राम सिया राम। राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम राजा राम। राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम। एक ही धर्म, एक ही व्रत नेम, रामा सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेम, रामा सिया रामा। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, रामा राजा राम। राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, रामा। नारी मन बर पति ह चाहे कनवा राहय, खोरवा राहय, लूला राहय, लंगड़ा राहय, सियाराम, अपमान नइ करना चाहिए सियाराम। अउ जे नारी मन अपमान करथे, ओकरो मन बर गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे हे सियाराम। सीताराम, सियाराम। राम अइसे पति कर किए अपमान, रामा सिया रामा। नारी पाव यमपुर दुख नाना, रामा सिया रामा। रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा राजा राम। रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा राजा राम। परम आदरणीय ग्राम विकास समिति के अध्यक्ष आदरणीय श्री तुकाराम पटेल की ओर से 100 रुपया के दान हो हे सियाराम। आदरणीय श्री चैतुराम देवांगन की ओर से राम कथा में 100 रुपया के दान हो हे सियाराम। आप मन कोषा अध्यक्ष हो ग्राम विकास समिति के सियाराम। और साथ ही साथ आदरणीय रंजीत साहू आपके ओर से भी 20 रुपया के दान हो हे सियाराम। आदरणीय ज्वाला प्रसाद साहू गुजरा निवासी, आपो ह रामधुनी के बेहतरीन गायक हरो सियाराम। आपके ओर से भी 11 रुपया के दान हो हे सियाराम। अब एक झन भैया घलो दान दे के गिस 11 रुपया, नाम ला महूं पूछे बर भुला गेंव, अब वहू नइ बताइस, पहचानथन चेहरा से, नाम से परिचित नइ हों सियाराम। वहू 11 रुपया के दान करे, जइसे दान करे भगवान सदा कल्याण करे, अन धन लक्ष्मी गऊ के भंडार दे, आपके घर में भक्त ध्रुव प्रहलाद सती अनसुईया नर्मदा सावित्री जइसे भगवान हे, भक्ति प्रदान करे सियाराम। अउ आप मन के मनोकामना ला भगवान सदा पूर्ण करे सियाराम। उर्मिला हे तेन कथे मोर पति के व्रत ला पूरा करे बर का उपाय करों सियाराम। जब भगवान के चिंतन करत रबे त भगवान अंतर आत्मा से उपाय देथे सियाराम। भगवान हे एक उपाय सुझाइस हे उर्मिला, भगवान भोलेनाथ के शरण में जा। भगवान भोलेनाथ ही अवघड़ दानी हरे सियाराम। जरूर वो ह तोर मनोकामना ला पूर्ण करही सियाराम। उर्मिला भगवान भोलेनाथ के मंदिर में जाथे सियाराम। भगवान के चरण में मस्तक टेक के विनती करथे सियाराम। हे शिव शंकर भोले बाबा, तोरे महिमा भारी हे राम। हे शिव शंकर भोले बाबा, तोरे महिमा भारी हे राम। ए अभागिन के लाज बचा दे, आए हूँ दुआरी राम। ए अभागिन के लाज बचा दे, आए हूँ दुआरी राम। शिव शंकर भोले बाबा, तोर महिमा भारी हे राम। शिव शंकर भोले बाबा, तोर महिमा भारी हे राम। ए अभागिन के लाज बचा दे, आए हूँ दुआरी राम। ए अभागिन के लाज बचा दे, आए हूँ दुआरी राम। शिव शंकर भोले बाबा, तोर महिमा भारी हे राम। शिव शंकर भोले बाबा, तोर महिमा भारी हे राम। ए अभागिन के लाज बचा दे, आए हूँ दुआरी राम। ए अभागिन के लाज बचा दे, आए हूँ दुआरी राम। शिव शंकर भोले बाबा, तोर महिमा भारी हे राम। शिव शंकर भोले बाबा, तोर महिमा भारी हे राम। ए अभागिन के लाज बचा दे, आए हूँ दुआरी राम। ए अभागिन के लाज बचा दे, आए हूँ दुआरी राम। ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम। अइसे प्रकार के सती उर्मिला हे सिया राम, भगवान भोले के बिनती करत हे सिया राम। आदरणीय लुकेश भटगांव निवासी हरे सिया राम, यहू ह बेहतरीन गायक कलाकार हरे, एकरो एक झांकी मंडली चलथे सिया राम। राम कथा में 50 रुपया के दान करे हे सिया राम। जइसे दान करे भगवान सदा कल्याण करे, उकर कला ला भगवान दिन दूनी रात चौगुनी बढ़ोतरी प्रदान करे सिया राम। भगवान भोलेनाथ हे नेत्र खोल के देखे, सामने में बइठे हे। उर्मिला ल कथे, उर्मिला, तोर कुल में अइसे का विपत्ति आगे हे बेटी, जिकर से मोर शरण में आके गोहरावत हस सिया राम। भगवान भोलेनाथ ला उर्मिला कथे, स्वामी, आप अंतर्यामी घट घटवासी हरो प्रभु, मोर मन के बात ला आप मन जानत हो सिया राम। त भोले आपसे विनती हे, निवेदन हे, प्रार्थना हे स्वामी, मोर पति हे भगवान के साथ में 14 साल के बनवास जावत हे सिया राम। बिना खाए, बिना पिए, बिना सोए वो भगवान के सेवा करही सिया राम। अइसे कोई उपाय करो भोलेनाथ, जिकर से मोर पति के व्रत हे तउन पूरा हो जाए कथे सिया राम। ये बात ला सुने भगवान भोलेनाथ हे तेन कथे सिया राम, बेटी में तोला एक ठन सुंदर फल देवत हों सिया राम। ओ फल ला लेके दो टुकड़ा कर देबे सिया राम। अब पति अउ पत्नी दूनों झन खाहू कथे सिया राम। काबर जब तोर पति नइ खाए, तब तहू कहाँ ले खाबे? ओह पूरा व्रत करही त तहू पूरा व्रत करबे। ओ फल ला दूनों झन खा लुहू कथे सिया राम। भगवान भोलेनाथ हे तेन फल दे हे सिया राम। अब फल ला लेके आज उर्मिला हे बड़ा आनंद होगे। भोलेनाथ धन्य हे, आप मन मोर बिनती ला सुने हो सिया राम। थोड़ा चिंतन करना हे सिया राम। अइसे भगवान भोलेनाथ का फल दिस होही, जिकर खाए से पिए से ना भूख लगे, ना प्यास लगे, ना नींद आए कथे सिया राम। आओ सिया राम, थोड़ा आध्यात्मिक चिंतन करथन सिया राम। भगवान भोलेनाथ का हरे सिया राम? विश्वास के प्रतीक हरे। भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ, याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तः केचिदीश्वरम् कथे सिया राम। सीताराम, सियावर राम। भगवान भोलेनाथ अर्थात विश्वास के पूजा करे हे सिया राम। अब विश्वास देथे का सिया राम? विश्वासम फलदायकम, त का फल देथे विश्वास ह? बिन विश्वास भगति नहीं, तहि बिन द्रवहि न राम कथे सिया राम। तो दाई हो, ए संसार में जतका नियम धियम कमथन उमन ह फूल हरे, अउ फल काय किहिस त ज्ञान। अउ माता पार्वती के आराधना करे से ज्ञान मिलथे, श्रद्धावान लभते ज्ञानम कथे सियाराम। त ये ज्ञान के फल होगे सियाराम, फल भक्ति के फल होगे, त ओमे का के रस हे कथे सियाराम। सम जम नियम फूल फल ज्ञान राम, हरि पद रति रस, हरि पद रति रस, अर्थात भगवान के चरण में जेन प्रेम हे, विही रस हे सियाराम। अब ओला जेन जीव ह पान कर लेथे, ओला ना भूख लगे, ना प्यास लगे, ना कोई कष्ट होय सियाराम। तो अइसे भगवान हे, तेहा फल दे हे सियाराम। माता उर्मिला हे बड़ा आनंद के साथ में फल ला लेके आवत हे कथे सियाराम। वत्ती बेर भगवान राम हे, जगत जननी माता सीता भाई लक्ष्मण बिल्कुल जाए बर तैयारी करत हे, बिल्कुल पांव हे आगे बढ़त हे। दौड़े दौड़े उर्मिला हे आहे सियाराम, पति के चरण में गिर गे हे, स्वामी थोकनिक रुक जाहू सियाराम। आप ला मैं नइ रोकों, थोड़ा से आरती उतारन दहू, तहान चल दहू सियाराम। अइसे कहि के उर्मिला मैया आरती सजावत हे राम, अउ पति के आरती मैया उतारन लागे राम। दाई हो, पति के आरती उतारे हे सियाराम, ओ दिया का के होही सियाराम? काबर भगवान भोलेनाथ केहे, बेटी तोर पति के जेन दिया में आरती उतारबे ना, तोर पति के सही सलामत का हे, कइसे हो संकेत, ओ दिया बताही सियाराम। ओ दिया ला हमेशा ते निहारत रबे सियाराम। तो बहुत बढ़िया बात बताय हे सियाराम। हमर अंतःकरण में जेन दीप हे, अउ एक ठन रामचरित मानस में नाम दीपक के हे सियाराम। राम नाम बन दीप धरू, जीह देहरी द्वार, तुलसी भीतर बाहिरू, जो चाहत हे सियाराम। अउ एक ठन दीपक ओ हरे जे कभी नहीं बुझने वाला हे सियाराम का। आत्म अनुभव प्रथम प्रकाशा, नहीं घृत दिया। थोड़ा से शब्द ह छूटत हे सियाराम, क्षमा चाहत हूँ सियाराम। अर्थात नहीं घृत दिया कछु दिन राती, परम प्रकाश रूप दिन राती कथे सियाराम। तो आज अइसन दिया जलाय हे उर्मिला, पति के आरती उतारे हे सियाराम। अब भगवान के चरण में चल दे हे, प्रभु मोर पति ला आपके चरण में समर्पित करत हों सियाराम। भगवान राम के चरण में गिर के अर्जी बिनती करत हे सियाराम। कि अवधपुरी के रघुराई तोला बंदौं बारंबार हो राम। ई अवधपुरी के रघुराई तोला बंदौं बारंबार हो राम। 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 अवधपुरी के रघुराई। हे सिया राम। आज भगवान के अर्जी बिनती करके कथे सिया राम। सियावर राम। भगवान ल कथे, "स्वामी, मोर पति ल आप ल समर्पित कर दे हों सिया राम। आप ला मेहा आज मोर पति ला सब सौंप दे हों सिया राम।" सियावर राम। परम आदरणीय सम्माननीय श्री सुखलाल साहू, आप अध्यक्ष ग्राम साहू समाज कुर्रा सिया राम। आपके चरण कमल में सादर नमन बंदन प्रणाम हे सिया राम। आपो भी ए गांव के एक जाने माने रामधुनी गायक हरो सिया राम, और साथ ही साथ रामचरित मानस के व्याख्याकारो, अर्थात एक कुर्रा के एक महान व्यक्ति हरो सिया राम। साथ ही साथ नागेश भाई हुलास की ओर से 30 रुपया के दान हो हे सिया राम। आदरणीय किशुन साहू के ओर से 20 रुपया के दान हो हे सिया राम। विश्वेश्वर पटेल जी के ओर से 30 रुपया के दान हो हे सिया राम। और साथ ही साथ आदरणीय भागवत राम साहू, सेवानिवृत्त राजस्व निरीक्षक कुर्रा की ओर से सिया राम 50 रुपया के दान हो हे सिया राम। जैसे दान करे हे भगवान सदा कल्याण करे। आप सबके चरण कमल में सादर नमन बंदन प्रणाम। आप मन के आशीर्वाद हे लइका ला लगे रहे सिया राम। अब भगवान हे तेन हा उर्मिला ला कथे, बेटी, तोला चिंता करे के जरूरत नहीं हे सिया राम। तोर पति खुदे अनंत हरे, शेष हरे, ये संसार में ओला कोई बाकी भार नहीं हे सिया राम। सीताराम, सियावर राम। ऐसे कहि के भगवान राम, लक्ष्मण और जगत जननी माता सीता हे, 14 वर्ष के बनवास निकल गे सिया राम। भगवान शंकर के आज केहे बात ला माता उर्मिला हे तेन हा सिया राम ओ दिया ला तुलसी के चौरा में रखे हे सिया राम। संत मन भाव देथे, उर्मिला हा विही दिन ले सिर्फ एक पांव में ऐसे खड़े हे सिया राम। हाथ जोड़ के भगवान के हर श्वास में नाम लेवत हे, कथे सिया राम। सीताराम, सियावर राम। अउ अपलक ओ दिया ला निहारत हे सिया राम। आज उर्मिला हे ते साधारण नारी नो हे सिया राम। जे 14 साल ले बिना खाए, बिना पिए, बिना सोए, पति के बिना एक पैर में खड़े होके पूरा 14 वर्ष बिता देना सिया राम, साधारण नारी के बस के बात नहीं हे सिया राम। दाई हो, वो साधारण नारी नो हे। रामचरित मानस ला आधार लेके चलथन सिया राम। उर्मिला हे तेन पार्वती के रूप हरे, कथे सिया राम। सीताराम, सियावर राम। चलो, पहिली एक पैर का हरे तेला विचारथन सिया राम, ओकर बाद में आप मन ला कहे रहे हों, रामचरित मानस ला ही आधार मान के आप मन ला कथा बताहूं सिया राम। सीताराम, सियावर राम। दाई हो, एक पैर काला कथे, छोटे से एक ठन उदाहरण आथे सिया राम। सीताराम, सियावर राम। दाई हो, पति अउ पत्नी रहय सिया राम। नवा नवा आय रहिस अउ इतना पतिव्रता नारी हे, पति के हर एक आज्ञा के पालन करे सिया राम। पति के आज्ञा के ही अनुसार ओकर दिनचर्या बने सिया राम। सीताराम, सियावर राम। एक दिन के बात हरे, पति पत्नी खा के आराम करत रहिस सिया राम। पति के नींद ह पड़ गे, पत्नी हे तेन बर्तन मांजत रहिस सिया राम। पति जब करवट लिस, त ओकर मुंह से अनायास निकल गे पानी। ओ महतारी राहे ते मांजत रहिस, तेन ला छोड़ दिस सिया राम। पति ला पानी पियाए बर जाथे सिया राम, गिलास में पानी धर के सिया राम। सीताराम, सियावर राम। जैसे महटी में गे हे, पति के नींद घनघोर हे सिया राम। महतारी कथे, मोर पति हे ते घोर निद्रा में सो गे हे सिया राम। अगर मैं जगाहूं ते भारी पाप लगही सिया राम। दाई हे ते एक गिलास पानी धरे हे सिया राम। अब बिल्कुल बिना हिले डुले अपन पति ल देखत हे, कतका बेर जागही कहिके। पति हे ते रात भर नइ जागिस सिया राम। जैसे सूर्योदय होथे, पति ह जागथे महटी में, पत्नी हे ते गिलास के पानी ला धर के खड़े हे सिया राम। विचार करके देखो सिया राम, रात भर बिना हिले डुले दाई हे ते पति ला पानी दे नइ पिए हे, ओकर नाम से कोसत हे। वाह रे पापनी अभागिन, धिक्कार हे तोर जइसे नारी ला। ते अपन पति ला पानी नइ पिला सकेस रे हत्यारी। आज तोला भारी पाप लगही सियाराम। बस अइसने बिचारत खड़े रहय, पति कथे ते काय करथस नारी? स्वामी तेहा पानी मांगेस, मैं पानी नइ पिला सकेंव, धिक्कार हे मोर जीवन ला सियाराम। ओ पति देवता के मुंह से निकल गे, ते साधारण नारी नइ हो सकस नारी। नारी तू नारायणी है और कालिका की रूप है, तू ही सावित्री और सरस्वती लक्ष्मी सी रूप है कथे सियाराम। नारी प्रकृति की सिंगार है, नारी कथे सियाराम। नारी लक्ष्मी सी उपहार है, नारी कथे सियाराम। नारी पति की प्यार है, नारी कथे सियाराम। नारी ममता की भंडार है, नारी कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। नारी की सम्मान करो वरना फांसी की तलवार है, नारी कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। मैं समझ गेंव ते साधारण नारी नोहस। ये गिलास के पानी ला ते हमर गांव में ही एक ठन सूखा कुआं हे सियाराम। ओ कुआं में लेके गिलास के पानी ला डार दे कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। दाई हो, पति की आज्ञा के पालन करके दाई हे सियाराम, रात भर धरे गिलास के पानी ला सूखा कुआं में लेके डाल दे हे सियाराम। जे हमेशा सूखा कुआं रहय सियाराम, ओ कुआं हे एक गिलास पानी में जलाजल हो गे हे सियाराम। अउ वो कुआं कभी अटाय के नाम नइ लिस कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। तो दाई हो, ये जल कोई साधारण जल नो हे सियाराम। पति के लिए अपार प्रेम, प्रेम भगति जल बिनु रघुराई राम, अभियंतर मल कबहु न जाई कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। एक झन महतारी हे गा, माँ सबरी जइसे सुंदर, 105 रुपया के दान करे हे सियाराम। सीताराम, सियावर राम। महतारी के चरण कमल में सादर नमन वंदन प्रणाम। माँ सबरी जइसे भगवान ओला भक्ति प्रदान करे हे सियाराम। सीताराम, सियावर राम। और साथ ही साथ परम आदरणीय ओंकार साहू, आप भी नवीन व्याख्याकार हरो सियाराम, आपके भी ओर से 51 रुपया के दान हो हे सियाराम। सीताराम, सियावर राम। जय बजरंग रामधुनी परिवार डोटोपार की ओर से आदरणीय पितेश्वर साहू की ओर से, तबला मास्टर की ओर से 30 रुपया के दान हो हे सियाराम। सीताराम, सियावर राम। और साथ ही साथ एक झन बहिनी हे, तेन 20 रुपया दान करके गे हे सियाराम। अब ओंकार के साथ में एक झन भाई अउ आय रिहिस, तहू 50 रुपया के दान करे हे सियाराम। जइसे दान दाता मन दान करे, भगवान सदा कल्याण करे, अन्न धन लक्ष्मी गौ के भंडार दे, आप सबके मनोकामना भगवान पूर्ण करे सियाराम। दाई हो, अपन अंतःकरण में जेन प्रेम हे, वही तो जल हरे सियाराम। अब प्रेम ह बढ़थे, कभी कम नइ होय कथे सियाराम। तो आज पति अउ पत्नी के प्रेम हे सियाराम। अब चलो सियाराम, थोड़ा अब नामकरण की ओर चलथन। कइसे शंकर ह लक्ष्मण बन के आहे अउ माता पार्वती हे ते ह उर्मिला बन के आहे सियाराम। रामचरित मानस में नामकरण करे के समय सियाराम गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे हे सियाराम। सीताराम, सियावर राम। भगवान राम ला कोन किही त साक्षात ओहा पार ब्रह्म परमेश्वर, जगत के नियंता, अखिल ब्रह्मांड के नायक, ये संसार के रचना करने वाला, पालन करने वाला, संहार करने वाला ला उत्पत्ति करने वाला हे सियाराम। सीताराम, सियावर राम। यही ह राम बन के आहे। जो आनंद सिंधु सुख राशि राम, शिखर ते त्रैलोक सुपासी कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। विही ह राम। बन के आहे सियाराम। अउ जेन ला हमन हा भक्ति कथन विही जगत जननी माता सीता हरे कथे सियाराम। सीताराम सियावर राम। अर्थात महालक्ष्मी ही सीता बन के आहे सियाराम। सीताराम सियावर राम। भजो रामा सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया रामा भजो रामा। भजो रामा सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया रामा भजो रामा। रामा भजो रामा सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया रामा भजो सीताराम सियावर राम। आज भैया सुंदर भगवान लभ राम हे, तेन ह साक्षात कोने केहों सियाराम, अखिल ब्रह्मांड के नायक। भरत कोन हरे? भगवान विष्णु कथे सियाराम। सीताराम सियावर राम। विश्व भरन पोषण कर जोई राम, ताकर नाम भरत अस होई कथे सियाराम। सीताराम सियावर राम। अर्थात लक्ष्मी हे तेन कोन बन के आहे किहिस? त ओ मांडवी बन के आहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ भगवान विष्णु का बन के आहे किहिस? त विही भरत बन के आहे सियाराम। सीताराम सियावर राम। दाई हो शत्रुघ्न कोने किहिस? त विही ब्रह्मा हरे सियाराम। ब्रह्मा ही शत्रुघ्न बन के आहे सियाराम। जाके सुमिरन तेरी पुनासा राम, नाम शत्रुघ्न वेद प्रकाशा कथे सियाराम। सीताराम सियावर राम। अर्थात चारों वेद के धरने वाला ही कोने किहिस? ब्रह्मा। अउ विही ब्रह्मा हे तेन शत्रुघ्न बन के आहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ महासरस्वती हे सियाराम, ओ कोन बन के आहे? तो किहिस विही श्रुतकीर्ति हरे कथे सियाराम। सीताराम सियावर राम। अब भगवान भोलेनाथ के अंश कोन हरे? साक्षात भगवान शंकर ही लक्ष्मण बन के आहे सियाराम। सीताराम सियावर राम। रामचरित मानस में गोस्वामी तुलसीदास जी महाराज प्रमाण देथे सियाराम। लक्षण धाम राम प्रिय रामा, सकल जगत आधारे हो राम, सकल जगत आधारे हो राम। अर्थात ये संसार के आधार हे सियाराम। कोन? ये संसार के आधार शेष जी हरे। अउ साथ ही साथ आधार कोने किहिस? भगवान भोलेनाथ कथे सियाराम। लक्षण धाम राम प्रिय सकल जगत आधारे हो राम। गुरु वशिष्ठ तेहि राखा रामा, लक्ष्मण नाम उदार कथे सियाराम। त रामचरित मानस में भगवान राम सबसे अधिक प्रिय कोन ल मानथे? शिव समान नहीं मोहि प्रिय दूजे कथे सियाराम। अर्थात भगवान शंकर से बढ़ के अउ कोई दूसरा चीज नहीं हे, प्रिय नहीं हे। एकरे सेती भगवान शंकर ही लक्ष्मण बन के आहे सियाराम। अउ ओकर धर्म पत्नी पार्वती ही लक्ष्मी बन के आहे, जेन ला श्रद्धा कथे सियाराम। अउ भाई एक तरफ देखा जाए तो राजा दशरथ हे कथे सियाराम। वहू ये बात के प्रमाणित करथे सियाराम। राजा दशरथ तउनो ह मन में विचारे हे सियाराम। सीताराम सियाराम। अउ बच्चा चारों गा भाई चारों बहू सहित सियाराम। अउ बिहाव के मंडप में राजा देखन लागे सियाराम। के मंडप में चारों झन भाई राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न अउ ओकर चारों झन पत्नी हे सियाराम। आठों झन ला देखे हे राजा दशरथ ह, त अपन मन में बड़ा आनंद हो जथे अउ केहे ल धरथे, कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। मुदित अवधपति सकल सुत हो राम, बधुन सहित निहारे हो राम, बधुन सहित निहारे हो राम। जनु पाए महिपाल मनी, अउ क्रियन सहित फल चार, कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। अर्थ, धर्म, काम अउ मोक्ष, ये चारों झन भाई हरे सियाराम। अउ उकर मन के क्रिया कोने? त अर्थ हरे कोन? अर्थ हरे शत्रुघ्न, धर्म हरे लक्ष्मण, काम हरे भरत, अउ मोक्ष भगवान राम हरे सियाराम। सीताराम, सियावर राम। अर्थ के क्रिया सेवा हरे सियाराम, जे श्रुतकीर्ति हरे सियाराम। सीताराम, सियावर राम। अउ धर्म के क्रिया श्रद्धा हरे सियाराम, जे साक्षात उर्मिला हरे सियाराम। सीताराम, सियावर राम। काम के क्रिया व्याकुलता हरे सियाराम, जेन ह मांडवी हरे सियाराम। सीताराम, सियावर राम। अउ मोक्ष के क्रिया, मोक्ष के क्रिया भक्ति हरे सियाराम, जे साक्षात जगत जननी माता सीता हरे, कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। तो ये प्रमाणित होथे, काबर श्रद्धा बिना धर्म नहीं होई, अर्थात धर्म लक्ष्मण हे अउ श्रद्धा कोन हरे किहिस सियाराम? श्रद्धा उर्मिला हरे सियाराम। सीताराम, सियावर राम। तो ये प्रमाणित देथे सियाराम, अउ दूसरा प्रमाणित हे सियाराम। देखन दाई हो, ये कथा ले एक ठन प्रसंग अउ देथे दाई हो, शीर्षक अउ देथे, काबर साल भर में आपके गांव में कथा ल पहिली ये कहत हों, काबर खेदा के दिन खेदा जाय रथे, ओकर बाद में आपके गांव में पहिली आ हों सियाराम। त थोड़ा से सोचे लगत हे, छूटे रथे साल भर के सियाराम। सीताराम, सियावर राम। तो दाई हो, मैं कहत रहेंव, एक कथा ला एक ठन अउ नाम लेथे का, ससुर ने दमांद को मारा। निवेदन चाहूं दाई हो, ससुर ने दमांद को मारा, महतारी सुहागिन, बेटी विधवा, कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। अइसे कोन ससुर होही जे अपन दमांद ला मारही? कोन अइसे महतारी चाही कि मोर बेटी विधवा हो जाए सियाराम? लेकिन दाई हो, ये कथा प्रसंग में लक्ष्मण हे ते ससुर हरे सियाराम, मेघनाथ हा दमांद हरे, उर्मिला हा महतारी हरे, सुलोचना हा बेटी ए, कथे सियाराम। ये दाई मन कहत होही चिरपोटी वाला टूरा कहीं खा पी डरे का दाई? आज तक ले उकर बेटी बेटा नहीं सुने हन, कदे कर ले आज उर्मिला के बेटी बना दिस सुलोचना ल, कथे सियाराम। चलो सियाराम, यहू ला प्रमाणित करबो सियाराम। एक बार के बात हरे सियाराम, भगवान भोलेनाथ माता पार्वती हे सियाराम, एक जगह बइठे रहय त माता पार्वती हे तेन भगवान भोलेनाथ के पहिनावा अंगरखा ल देखिस तहन का कथे, ओ तोला बने बने पहिने ओढ़े के साध नी लागे का, कथे सियाराम। भगवान भोलेनाथ कथे, जे पहिने हों एकदम बिल्कुल प्रकृति वाला हे सियाराम, मैं कृत्रिम वाला ला नहीं पहिनों, कथे सियाराम। त मैं हा तोला सिंगार कर देतेंव स्वामी, आप मन मोर बात ला मानतेव, अपन इच्छा से आप ला कहीं ना कहीं पहिना देतेंव, कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। अउ माता गा पार्वती ले भोले बोलन लागे सियाराम, अउ का सिंगार करबे ते करि ले न सियाराम। पार्वती ला भगवान शंकर कथे, ते पहिनाए बर पहिनाबे, लेकिन प्राकृतिक ला पहिनाबे, कृत्रिम कुछु ला मत पहिनाबे, कथे सियाराम। दाई हो, हर महतारी चाहथे कि मोर पति बने सुंदर पहिने रहय, बने सुंदर दिखे। मान लो कोनो इहाँ बनियान ल पहिन के आगे होही, या कोनो कर कुर्ता चिरागे होही, पहिन के आगे होही नहीं, घर में जाके जरूर कही, घर में इहाँ आयरन करे कपड़ा मन परे हे, ओला पहिने छोड़ के जिही ल पाथस तिही ल पहिन के जाथस, अइसे कही सियाराम। तब अइसने माता पार्वती ह कहे, आप मन ह तन में अंगरखा नहीं रहव, आप के संग में घूमे बर मोला अच्छा नहीं लागे सियाराम। तब भगवान शंकर किहिस, काला सजाबे ते सजा ले सियाराम। भगवान भोलेनाथ हे सियाराम आदेश कर दिस, माता पार्वती हे तेन हा बघवा के खड़ी ला ला हे सियाराम। अउ माता भगवान भोलेनाथ ला पहिनावत हे सियाराम। तब वो कपड़ा होतिस नहीं दाई हो, अरे कपड़ा होतिस त गठान पारतिस, त वो गठान पारतिस। अरे वो तो चमड़ा हरे, वो गठान नहीं परे, ओला अइसे लपेटे छोड़े तहन गिर जाय कथे सियाराम। ये तो मोरे फदित्ता होही सियाराम। अइसे विचार के माता पार्वती हे ते शेष नांग ला बलाथे सियाराम। ये बेटा शेष ते आ जबे, तोर अति आवश्यक हे सियाराम। शेष जी महाराज हे उकर पुकार सुन के आ जथे सियाराम। जय सियाराम बोलो जय सियाराम, जय सियाराम बोलो जय सियाराम। जय सियाराम बोलो जय सियाराम, जय सियाराम बोलो जय सियाराम। जय सियाराम बोलो जय सियाराम, जय सियाराम बोलो जय सियाराम। जय सियाराम बोलो जय सियाराम, जय सियाराम बोलो जय सियाराम। श्री हरि भजन लगा ले राम, मुक्ति के मार्ग बना ले राम। हरि भजन लगा ले राम, मुक्ति के मार्ग बना ले राम। हरि भजन लगा ले राम, मुक्ति के मार्ग बना ले राम। हरि भजन लगा ले राम, मुक्ति के मार्ग बना ले राम। सरग सन जिंदगी ला बना ले राम, सरग सन जिंदगी ला बना ले राम। सरग सन जिंदगी ला बना ले राम, सरग सन जिंदगी ला बना ले राम। भजो राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, भजले राम राम राम। भजले राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, भजले राम राम राम। भजले राम राम राम। भजले राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, भजले राम राम। अइसे प्रकार के सियाराम, आज शेष नांग जी महाराज हे ते आवत हे सियाराम। माता पार्वती हे ते ह ओला बेल्ट पहिनावत हे सियाराम। अब बेल्ट पहिनावत हे सियाराम, त दू अंगुर कम पड़ गे हे, लपेटत हे त सियाराम। अगर वो ह रबड़ होतिस त लाम जतिस सियाराम। माता पार्वती हे ते तान के खींचत हे सियाराम। अउ जइसे तान के खींचे हे, भारी दर्द होवत हे पूंछ में कथे सियाराम। राम सियावर राम। अब पूंछ में भारी दर्द हो हे शेष नांग के, तो शेष नांग हे भगवान, माता पार्वती के हाथ में हे, अटिया छटिया नहीं सकत हे सियाराम, लेकिन शरीर में कष्ट हो गे हे सियाराम। ओला अपन आँखी डहान ले प्रगट कराथे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ शेष नांग के आँखी तरफ ले आंसू टपके राम, एक एक आँखी ले एक एक बूंदे का आहे राम। के बूंद चुहे हे सियाराम, अउ विही आंसू के बूंद ह सियाराम, एक एक झन बालक बनाथे सियाराम। सियाराम, सियाराम। एक एक झन नोनी बनाथे, बालिका बनाथे सियाराम। आँखी डहन ले जन्म ले हे काकर? शेषनाग जी महाराज के। इकरे सेती ओ लइका मन के नाम ला सियाराम, एक झन के नाम ला सुनैना रखथे सियाराम, अउ एक झन के नाम ला सुलोचना कथे सियाराम। सियाराम, सियाराम। अर्थ ह दुनों झन के एकेच हरे, सु मने अच्छा, लोचन मने आँखी, सु मने अच्छा, नयन मने आँखी कथे सियाराम। सियाराम, सियाराम। आँखी से उत्पन्न होहे तिकर सेती वो लइका मन के नाम सुनैना अउ सुलोचना होहे कथे सियाराम। सियाराम, सियाराम। दाई हो, आज सुनैना ला आप सब जानत हो, राजा जनक के धर्म पत्नी ये विही सुनैना हरे सियाराम। अउ ये सुलोचना के पालन पोषण भगवान शंकर अउ पार्वती करत रिहिस सियाराम। एक दिन सोचिस भगवान भोलेनाथ, पार्वती, ए लइका ला जब ले रखे हन, हमन ला तीर्थ यात्रा घूमे ल नी मिले सियाराम। ए कन्या ला कोई ला कोई ला सौंप देथन सियाराम। अइसे विचार के आज भगवान भोलेनाथ माता पार्वती हे सियाराम, ओ कन्या ला शेषनाग जी महाराज ला सौंप दिस सियाराम। अउ शेषनाग जी महाराज हे तेन ओ कन्या ला स्वीकार करके पालन पोषण करत हे सियाराम। भगवान भोलेनाथ माता पार्वती तीर्थाटन बर चल दे हे सियाराम। तीर्थाटन में जावत हे, समय बहुत व्यतीत हो गे हे सियाराम। जब वापस आथे, मन में विचार करथे भगवान भोलेनाथ ह सियाराम, पार्वती बेटी ला देखे बहुत दिन हो गे, ए छइहा में आराम करथों, बेटी कोन स्थिति में हे, आज ध्यान में देख लेतेंव सियाराम। भगवान भोलेनाथ हे ते ध्यान में लग के देखथे, बेटी हे जवान हो गे हे, सज्ञान हो गे हे। शेषनाग के सामने में बेटी बइठे हे सियाराम। शेषनाग के 1000 फन रहय सियाराम। 1000 फन में से 999 फन हे, वो कन्या ला देख के कथे, क्या बात हे भगवान, अतका सुंदर बेटी मोला ते दे हस कथे सियाराम। लेकिन एक ठन फन हे सियाराम, ओमे कुविचार आगे हे। वाह भगवान, ए कन्या बेटी के लायक नहीं, बल्कि धर्म पत्नी बनाने के लायक हे कथे सियाराम। जेला भगवान भोलेनाथ ह देखत हे सियाराम, ओकर क्रोध हे ते जागृत हो गे सियाराम, अउ भवा के त्रिशूल मारे हे कथे सियाराम। आज भवा के त्रिशूल मारे, जे फन में कुविचार रिहिस सियाराम, ओ फन आकाश में आज जावत हे कथे सियाराम। अउ भयंकर वेग से गरजना करत जावत हे सियाराम। यहू भगवान के खेल हरे सियाराम। भगवान हे ते मन में विचार करथे, वा रे पापी, आज ते ये कन्या ऊपर कुविचार करे हस। अब फन हे आकाश में गे हे, कहीं न कहीं ठौर ठिकाना करना हे सियाराम। माता मंदोदरी हे ते वतकी बेर अपन महल में लंका में सियाराम जम्हात रहय। ओ आकाश में जावत रहय ते शेष के फन हे माता मंदोदरी के मुंह में गिर गे सियाराम। अउ माता मंदोदरी के मुंह में गिरे हे सियाराम, उदर में गे हे, बालक के निर्माण हो हे सियाराम। ओ लइका के जनम होथे ते समय भारी बादर गरजना करथे, एकरे सेती ओ लइका के नाम मेघनाथ कथे सियाराम। अइसे प्रकार के मेघनाथ के जनम होथे सियाराम। अब थोड़ा विचार करथन सियाराम, सुलोचना भी के जन्म कहाँ से होय किहिस? त दाई हो, शेष जी की आंख से सियाराम। अउ ये कोन ए किहिस? शेष जी। शेष जी हे तेन साक्षात मेघनाथ बन गे कथे सियाराम। सीताराम, सियाराम। तो अइसे प्रकार के सियाराम, सुलोचना के पति आज मेघनाथ हे सियाराम। अउ लक्ष्मण जी कोन हे, रामचरित मानस में केहे का? शेष सहस्र शीस जग कारण राम, सो अवतरही भूमि भय तारण कथे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ आज मेघनाथ हे राम, अउ सुलोचना के ये रे पति हे राम। जय सियाराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय सियाराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय सियाराम। ई आज लक्ष्मण जी के दमांद होगे मेघनाथ ह सियाराम। अउ ए प्रमाणित होगे कि साक्षात पार्वती मैया हे, तउने उर्मिला बने हे सियाराम। सीताराम सियावर राम। अब चलो सियाराम, लक्ष्मण के दमांद मेघनाथ, उर्मिला के बेटी सुलोचना होगे हे सियाराम। अब चलथन, भगवान 14 साल के बनवास गे हे सियाराम, 12 साल ला चित्रकूट में व्यतीत करे हे सियाराम। 13वां साल में भगवान पंचवटी में निवास करे, भगवान माया के खेल करथे, रावण भी माया के खेल करथे, दोनों के तरफ से माया के खेल ह चलथे सियाराम। सीताराम सियावर राम। मारीच बना के भेजे हे माया के सियाराम, भगवान राम हे माया के सीता बना हे सियाराम। अब दोनों तरफ से माया के खेल और भगवान के माया बड़ा विचित्र हे सियाराम। भगवान के माया हे तेन ह बड़ा विचित्र हे अउ संसार में फैले हुए हे सियाराम। सीताराम सियावर राम। जैसने भगवान व्याप्त हे वैसने उकर माया घलो व्याप्त हे सियाराम। गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे हे सियाराम। सीताराम सियावर राम। व्याप रहे संसार मह माया कटक प्रचंड कथे सियाराम। सीताराम सियावर राम। अति प्रचंड प्रभु के माया दुनिया में छाए हे राम। अति प्रचंड प्रभु के माया दुनिया में छाए हे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन जेमे भुलाए हावे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन जेमे भुलाए हावे राम। अति प्रचंड प्रभु के माया दुनिया में छाए हावे राम। अति प्रचंड प्रभु के माया दुनिया में छाए हावे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन भुलाए हावे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन भुलाए हावे राम। अति प्रचंड प्रभु मन के माया हे सियाराम, ए संसार में व्याप्त हे, जेला कोई पार नहीं पा सके सियाराम। सीताराम, सियाराम। माया तीन प्रकार के होथे सियाराम। ए हम सबके जेन माया हे, ओला चंड माया कथे सियाराम। देवता मन के जेन माया हे, ओला प्रचंड माया कथे सियाराम। और भगवान के माया ला अति प्रचंड कथे सियाराम। सीताराम, सियाराम। त माया के खेले खेल में जगत जननी माता सीता के अपहरण हो गे हे सियाराम। मारीच के द्वारा आज रावण हे, ओला छल के लेग जथे सियाराम। आप सब जानत हो सियाराम, ओला हनुमंत लाल जी महाराज पता करके आथे सियाराम। सीताराम, सियाराम। अब पता करे के बाद में भगवान ला बताथे, भगवान 18 पदम बानर सेना के साथ में सियाराम लंका में चढ़ाई करथे सियाराम। सीताराम, सियाराम। आदरणीय लोकेश्वर साहू जी पुजारी कर्मा माता की कुर्रा के निवासी राम भक्त रामचरण में 50 रुपया के दान करे हे सियाराम। माता कर्मा हे हमेशा अपन चरण के भक्ति प्रदान करे सियाराम। पार्टी के ओर से बहुत बहुत धन्यवाद हे, आपके घर में सुंदर भक्ति प्रदान होय सियाराम। आज राजा हे सियाराम, बड़ा चिंता में लगे हे सियाराम। मोर बेटा हे 14 साल के बनवास गे हे सियाराम। आज कइसे होही राती अयोध्या में भारी दुखी छा हे सियाराम। एती माता सीता के खोज चलत हे सियाराम। कहाँ तक के वर्णन करहूँ सियाराम। आज भगवान राम हे 18 पदम बानर सेना ला लेके सियाराम समुद्र में पुलिया बांध के ये पार ले वो पार चल दे हे सियाराम। और जाए के बाद में सियाराम आज रावण के साथ में युद्ध के तैयारी करे हे सियाराम। और युद्ध के तैयारी चलत हे सियाराम। एक तरफ मेघनाथ, कुंभकर्ण, रावण हे सियाराम। त वो हमर अंतःकरण में आज भी हे सियाराम। आज भी मेघनाथ हे, आज भी कुंभकर्ण हे, आज भी रावण हे सियाराम। गोस्वामी तुलसीदास जी महाराज हे तेन ह कथे, विनय पत्रिका में घलो लिखे हे सियाराम, मोह दस मौलि तव भ्रांति अहंकार पाकार जित कामह विश्राम हारी कथे सियाराम। मेघनाथ कोन ए किहिस त काम। अब देखो काम घलो तीन प्रकार के होथे सियाराम। एक काम कोन हरे? ए संसार में जेला कामदेव कथन, ये वो काम हरे सियाराम। सीताराम, सियाराम। दूसरा हे सत्य काम, जे हमेशा सत्य के साथ में लगे रथे सियाराम। जेन भाई लक्ष्मण हे ओला सत्य काम कथे सियाराम। एक काम वो हरे दाई हो, जे काम ला का कथे? समर्पित काम कथे सियाराम। सीताराम, सियाराम। अब भरत हे पूरा समर्पित कर दे हे सियाराम। अर्थ न धर्म न काम रुचि गति न चहौं निर्वाण, जनम जनम रति राम पद यह वरदान न आन कथे सियाराम। सीताराम, सियाराम। आज तीन प्रकार के काम हे सियाराम। एमे लड़ई होथे काम अउ काम के सियाराम। मैं पहिली ल बता रहे हंव, एक काम कोन ए? तो एक काम लक्ष्मण जी हरे सियाराम, सत्य काम। अब एक काम कोन हरे? तो एक काम वो मेघनाथ हरे सियाराम। सियाराम, सियाराम। अउ दुनों झन ह शेष से ही पैदा होय हे सियाराम। हजार फन वाला हे ते लक्ष्मण बने हे सियाराम, अउ जे कुविचारित फन रिहिस हे तेन मेघनाथ बने हे सियाराम। सीताराम, सियाराम। त शेष अउ शेष के लड़ई हे सियाराम। शेष अउ शेष के लड़ई हे, काम अउ काम के लड़ई हे, ससुर अउ दमांद के लड़ई हे कथे सियाराम। सीताराम, सियाराम। आज भगवान हे तेन ह सियाराम। जय श्री राम। देखथे रामधुनी सीताराम मंडली सियावर राम। चंपारण के साथियों से सादर निवेदन। नारायण भजो सीताराम। और जय दुर्गे रामधुनी मंडली भजो प्रेमियों सीताराम। आपका समय 15 मिनट शेष है और जय श्री राम रामधुनी मंडली चंपारण राजिम के साथियों से सादर निवेदन कि आप अपना तैयारी करने की महान दया करेंगे। धन्यवाद। सीताराम, सीताराम सियावर राम, सीताराम सियावर राम। आज भैया भगवान सबके हृदय में निवास करे हे सियाराम। अइसे बात नहीं हे, रावण के हृदय भगवान नहीं हे। भगवान हे ते कण कण में निवास करने वाला हे सियाराम। भगवान मोरो मन में बसे हे, आप सबके मन में बसे हे सियाराम। जेन जइसे भाव लेके चलथे भगवान उही भाव देथे सियाराम। सीताराम सियावर राम। तोरे मन में बसे हे सियाराम, तोरे मन में बसे हे सियाराम, मोरे मन में बसे हे, तोरे मन में बसे हे, घटी घटी के बसइया सियाराम। सियाराम लगा ले राम, रघुराम लगा ले राम, सियाराम लगा ले राम, रघुराम लगा ले राम। मोरे मन में बसे सियाराम, मोरे मन में बसे सियाराम, मोरे मन में बसे, मोरे मन में बसे, घटी घटी के बसइया सियाराम। सियाराम लगा ले राम, रघुराम लगा ले राम, सियाराम लगा ले राम, रघुराम लगा ले राम। मोरे मन में बसे सियाराम, तोरे तन में बसे सियाराम, मोरे मन में बसे, तन मन में बसे, घटी घटी के बसइया सियाराम। सियाराम लगा ले राम, रघुराम लगा ले राम, सियाराम लगा ले राम, रघुराम लगा ले राम। मोरे मन में बसे सियाराम, तोरे मन में बसे सियाराम, मोरे मन में बसे, तोरे मन में बसे, घटी घटी के बसइया सियाराम। सियाराम लगा ले राम, रघुराम लगा ले राम, सियाराम लगा ले राम, रघुराम लगा अइसे प्रकार के सियाराम घमासान युद्ध होहे। मेघनाद के द्वारा लक्ष्मण ला शक्ति लगे हे सियाराम। इकर कई ठन कारण बताथे सियाराम। लक्ष्मण हे तेहा एक नारी जात के अपमान करे रिहिस सियाराम। आप सब जानत हो सियाराम, माता सबरी हे तेन फल खिलाए रिहिस, लक्ष्मण जी जूठा समझ के फेंक दे रिहिस सियाराम। भगवान कहे रिहिस, भाई, इकर बदला तोला जरूर देल पड़ही सियाराम। भगवान हे ते ये लीला के माध्यम से सियाराम लक्ष्मण ला शक्ति लगवाए हे सियाराम, अउ हनुमान के द्वारा उही ला सजीवन बूटी लाए गे हे कथे सियाराम। एक कारण इही हरे कि आज माता की अनादर करे हे अउ नारी शक्ति के कभी अपमान नहीं करना चाहिए सियाराम। जिहाँ नारी के सम्मान होथे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता कथे सियाराम। तो आज लक्ष्मण ला शक्ति लगे हे, द्रोणाचल से आज सुंदर दवाई लाए जाथे, ओला पिलाए जाथे, लक्ष्मण जी हे पुनः जाग जथे सियाराम। बैराग्य हे ते कभू हारे नहीं हे सियाराम। बैराग्य हमेशा जीतथे कथे सियाराम। लेकिन कुछ क्षण के लिए बेहोश जरूर रथे। काम कभी भी संसार में जीत नहीं सके सियाराम। वो सिर्फ बेहोश भर रिहिस सियाराम। सीताराम सियावर राम। अउ जइसे बेहोशी से जागे हे, लक्ष्मण भगवान के प्रणाम करके उठ के जाके मेघनाद ला मारे हे सियाराम। बैराग्य के द्वारा काम के नाश हे कथे सियाराम। सीताराम सियावर राम। दूसरा बात, कुंभकर्ण ये अहंकार हे सियाराम। ज्ञान हा भगवान राम हे। ज्ञान के द्वारा अज्ञान अर्थात कुंभकर्ण के नाश होहे सियाराम। सीताराम सियावर राम। अब रावण नइ होथे। भगवान हे साक्षात कोन ए किहिस त अखंड ज्ञान धन ए, ज्ञान अखंड एक सीतावर, अर्थात अखंड ज्ञान के माध्यम से कोन? मोह दसमौली, मोह रूपी रावण के नाश होथे सियाराम। अउ मोह रूपी रावण के नाश होय के बाद में भगवान राम हे, जगत जननी माता सीता हे, भाई लक्ष्मण अयोध्या पहुंचे हे सियाराम। जइसे अयोध्या में पहुंचे हे, घरो घर दिया जलत हे सियाराम, अउ घर घर भारी खुशियाली छा गे हे सियाराम। सीताराम, सियावर राम। घर घर दिया हो रामा, घर घर बाती राम, घर घर दिया न जलावे हो राम, घर घर दिया न जलावे हो राम। घर घर दिया हो बाबू, घर घर बाती राम, घर घर दिया न जलाए हो राम, मैया घर घर दिया न जलाए हो राम। घर घर दिया हो बाबा, घर घर बाती राम, घर घर दिया हो बाबा, घर घर बाती राम, घर घर कलश जलाए हो राम, मैया घर घर कलश जलाए हो राम। घर घर दिया हो माता, घर घर बाती हो, घर घर दिया न जलाए हो माँ, मैया घर घर दिया न जलाए हो माँ। घर घर दिया न जलाए हो राम, घर घर दिया न जलाए हो राम। ऐसे प्रकार के आज पुनः आज अयोध्या में दिवाली होवत हे सियाराम। सब झन हे बड़ा खुशी मनावत हे, एक दूसरे से मिलत हे, भगवान अउ लीला करथे, सब झन कथे, सबो झन एके साथ भगवान से मिलबो कथे सियाराम। त भगवान हे ते एक साथ मिलथे सियाराम। अमित रूप प्रगटे तेहि कला राम, जथा जोग जेहि मिलहि कृपाला कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। एक क्षण में भगवान हे लइका मन बर लइका बन गे, सियान मन बर सियान बन गे, स्त्री मन बर स्त्री बन गे, पुरुष मन बर पुरुष बन गे कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। अउ सबसे मिले हे सियाराम। लक्ष्मण जी देखथे, सब झन दिखथे, लेकिन मोर धर्म पत्नी नी दिखत हे सियाराम। चारों तरफ नजर दौड़ात हे, उर्मिला नी दिखत हे सियाराम। उर्मिला हे ते हर श्वास में भगवान के नाम लेवत हे सियाराम। सीताराम, सियावर राम। देखो दाई हो, उर्मिला भी शंकर के पूजा करे हे सियाराम। ओकर बेटी सुलोचना भी भगवान शंकर के पूजा करे हे सियाराम। बेटी के हार होथे, महतारी के जीत होथे सियाराम। सीताराम, सियावर राम। इकर मतलब ये हे सियाराम, जेन ह या धर्म के लिए तपस्या करथे, व्रत करथे, वो ह जीतथे सियाराम। अउ जे अधर्म के लिए व्रत करथे, उपवास करथे, वो ह हारथे कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। सुलोचना के व्रत हे, तेन अधर्म ला बढ़ावा देत रिहिस सियाराम। इकरे सेती ओहा विधवा हो हे कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। अउ उर्मिला हे धर्म के लिए उपवास व्रत करत रिहिस सियाराम। इकर सेती उकर पति के जीत हो हे सियाराम। सीताराम, सियावर राम। दाई हो, उर्मिला हे तेन हा हर जीव ला आज संदेश देथे, कतको बड़े विपत्ति आ जाए सियाराम, हर श्वास श्वास में भगवान के नाम लेना चाहिए कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। श्वास श्वास में भज ले रामा, श्वास श्वास में भज ले रामा, श्वास हे कीमती हो राम। देख देखती में उड़ जाही ये काया ले पंछी हो राम। देखते देखते मा उड़ जाही ये काया ले पंछी हो राम। श्वास श्वास में भज ले हो राम, श्वास श्वास में भज ले हो राम, श्वास हे कीमती हो राम। देखते देखते मा उड़ जाही काया सुत के पहाए जवानी हो राम। बालकपन में खेल गवाए, सुत के पहाए जवानी हो राम। पर धन पर तिरिया बर मोरा निचट लगाए बानी हो राम। पर धन पर तिरिया बर मोरा निचट लगाए बानी हो राम। पर धन पर तिरिया बर मोरा निचट लगाए बानी हो राम। पर धन पर तिरिया बर मोरा निचट लगाए बानी हो राम। आज उर्मिला हे तेन ह आज भगवान के चिंतन करत हे, मनन करत हे सियाराम। दाई हो, सचमुच में नारी के एक व्रत हे, ते संसार में आप सब जानत हो, एक नारी हे सती वृंदा, जे जलंधर के धर्म पत्नी हरे सियाराम। सीताराम, सियावर राम। छल कर टारेउ तासु व्रत प्रभु सो कारज कीन्ह कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। अर्थात सती वृंदा के मारे कर व्रत के सामने बड़े बड़े देवता मन के बल ह आज कमजोर पड़ जाय सियाराम। माता वृंदा के ओकर व्रत हे तेन ह सब ला हरा दे कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। तो आज उर्मिला के व्रत हे सब ला आज पूर्ण करे हे सियाराम। देखो, इसने बात चलते छे। ई एक झन आदमी हे, तेन ह उंगली उठा दिस। का बात के प्रमाण हे सियाराम? लक्ष्मण हे ते 14 साल ले खाए नइ हे, पिए नइ हे, अउ सोए नइ हे सियाराम। सीताराम, सियावर राम। आज उंगली उठा दिस, आज लक्ष्मण ल कथे, भगवान राम वाजिम में भाई में हा तोला रोज दिन एक फल देंव खाए बर कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। लक्ष्मण कथे, वाह भैया, सब झन मन ह एक बार शंका करत हे, ठीक बात हे, आपो मन ह मोर ऊपर शंका करत हो सियाराम। सीताराम, सियावर राम। लक्ष्मण हे प्रमाण दे देथे, हे धरती माता में तोला रोज दिन में अर्पित करे हों दाई, ओ फल ला लेके आप निकल जाओ सियाराम। सीताराम, सियावर राम। माता धरती ह लक्ष्मण जतका फल ला अर्पित करे रहय, ओ फल ला लेके निकल गे सियाराम। तभो ल विश्वास नइ होइस, एला गिना जाय। जब गिनती करथे दाई हो तो सात ठन फल ह कम रथे। लक्ष्मण ते 7 दिन जरूर खाहस भाई, आज में सात ठन फल ह कमती हे सियाराम। सीताराम, सियावर राम। त लक्ष्मण कथे ते गिनत रह भैया, जे दिन मोला ते फल नी देहस अउ तहू नी खाहस सियाराम, ओला आपके सामने में गिनती करत हों सियाराम। सीताराम, सियावर राम। जे दिन हमन 14 साल के लिए बनवास निकले हन सियाराम, आपो फल नी खाहो ना महू ल नी देहो सियाराम। सीताराम, सियावर राम। जे दिन हमर पिता दशरथ के मरण होइस, वहू दिन आप फल नी खाहो ना महू ला नी देहो कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। तीसरा दिन पिता के समान जटायु के मरण होइस सियाराम, वहू दिन आपो नी खाहो न महू नी देहो सियाराम। सीताराम, सियावर राम। जे दिन जगत जननी माता सीता के हरण होइस सियाराम, वहू दिन आप नी खाहो ना महू नी देहो सियाराम। सीताराम, सियावर राम। पांचवा दिन वो दिन हरे भैया, माता सबरी के आश्रम में आप मन खाहो, मेहा फल नी खाहों कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। छठवां दिन वो दिन हरे भैया, जे दिन लक्ष्मण ह मोला शक्ति बाण, मेघनाथ ह जे दिन शक्ति बाण मारे रिहिस सियाराम, आपो नी खाहो ना मोला नी देहो सियाराम। सातवां दिन वो दिन हरे भैया, जे दिन आप रावण ला मारे हो, खुशी के मारे आपो नी खाहो ना महू नी देहो सियाराम। लक्ष्मण जी पूरा प्रमाण कर दिस, गांव के मन पूरा जय जयकार करत हे सियाराम। धन्य हे लक्ष्मण, धन्य हे उर्मिला, आज राम राज्य में आप मन के भारी सहायता हे सियाराम। सीताराम, सियावर राम। चारों तरफ से आज ऊपर से देवता मन हे फूल के बरसा करत हे, चारों तरफ से जय जयकार होवत हे कथे सियाराम। सीताराम, सियावर राम। ऐसे सती उर्मिला के कथा आप मन के माध्यम से जे कथा ला सुने हो सियाराम, आप मन के बीच में रखे के मात्र प्रयास रहिस, गलती तो संभव हे सियाराम। परम आदरणीय भास्कर, आप भी रामधुनी के बेहतरीन गायक हरो सियाराम। आपके भी बढ़िया से मंडली चलथे सियाराम। सीताराम सियावर राम। आप मन ह भगवान के कथा में 51 रुपया के दान करे हो सियाराम। सीताराम सियावर राम। जइसे दान करे भगवान आपके कला ला दिन दूनी रात चौगुनी प्रगति प्रदान करे, आपके मनोकामना ला भगवान पूर्ण करे सियाराम। सीताराम सियावर राम। आप मन के चरण कमल में पुनः नमन वंदन प्रणाम हे सियाराम। पता नहीं ये जगह कोन जगह हमन भटकत रतेन, कोन पान ठेला में दूसरा के निंदाचारी करत रतेन सियाराम। ये लइका मन ला राम कथा से जोड़े हो, इकर लिए सादर प्रणाम हे सियाराम। आओ सियाराम, एक अंतिम भजन, जेमे भारत माता के महिमा हे, माँ छत्तीसगढ़ के महिमा हे। जी हाँ, भगवान राम के महतारी के जनम होहे सियाराम। धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम, ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। छत्तीसगढ़ के पावन भुइयां मा सप्तऋषि के डेरा राम, सप्तऋषि के डेरा राम। छत्तीसगढ़ के पावन भुइयां मा सप्तऋषि के डेरा राम, सप्तऋषि के डेरा राम। छत्तीसगढ़ के पावन भुइयां मा सप्तऋषि के डेरा राम, सप्तऋषि के डेरा राम। छत्तीसगढ़ के पावन भुइयां मा सप्तऋषि के डेरा राम, सप्तऋषि के डेरा राम। परहित बर जान देवइया गिद्ध के बसेरा राम, गिद्ध के बसेरा राम। परहित बर जान देवइया गिद्ध के बसेरा राम, गिद्ध के बसेरा राम। परहित बर जान देवइया गिद्ध के बसेरा राम, गिद्ध के बसेरा राम। परहित बर जान देवइया गिद्ध के बसेरा राम, गिद्ध के बसेरा राम। धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। धन्य हावे मोर भारत के भुइयां